हेलो दोस्तों, हम हई भोजपुरिया तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज बड़का। त रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी त का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और घंटी जरूर दबाएं। चलिए वीडियो शुरू। एगो बड़हन खबर निकल के सामने आयल बा जेमे बतावल बा कि नरेंद्र मोदी काराकाट लोकसभा सीट से उपेंद्र कुशवाहा खातिर प्रचार करी है। त आई विस्तार में जानल जाओ। पीएम मोदी काराकाट लोकसभा क्षेत्र में एनडीए प्रत्याशी उपेंद्र कुशवाहा के चुनावी प्रचार के खातिर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आवत बाना। पीएम मोदी के रैली से बीजेपी काराकाट लोकसभा सीट पर पवन सिंह के हवा बिगाड़े के कोशिश करी। जानकारी के मुताबिक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 25 मई के काराकाट लोकसभा सीट के अलावा बक्सर और पाटलिपुत्र लोकसभा सीट से भी चुनाव रैली संबोधित करी है। लोकसभा चुनाव के तारीख घोषित भइले के बाद 8वां बार बिहार में चुनाव रैली करे आवत बाना काराकाट, बक्सर और पाटलिपुत्र लोकसभा सीट पर। काराकाट, बक्सर और पाटलिपुत्र लोकसभा सीट पर सबसे लास्ट में हुई 1 जून के वोट। ये चुनाव में काराकाट लोकसभा सीट बहुत ज्यादा फेमस हो गई बा। एकर कारण बा कि भोजपुरी पावर स्टार पवन सिंह एजू से चुनाव लड़त बाना। पवन सिंह के बीजेपी बंगाल से आसनसोल लोकसभा सीट से टिकट देले रहे, लेकिन पवन सिंह चुनाव लड़े से इनकार कर देने। ओकरी बाद काराकाट सीट से निर्दलीय पर्चा भर। पवन सिंह के मैदान में आवे से एनडीए प्रत्याशी उपेंद्र कुशवाहा के मुश्किल बढ़ गई। पवन सिंह काराकाट क्षेत्र में जोर शोर से प्रचार करत बाना। उनकी रैली में भारी भीड़ देख के एनडीए उम्मीदवार उपेंद्र कुशवाहा के हालत खराब हो गई बा। यही से पवन सिंह के खेल बिगाड़े के खातिर उपेंद्र कुशवाहा के समर्थन में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पवन सिंह के खिलाफ चुनाव प्रचार करी। तो रउआ लोग के ई खबर कैसन लागल? अच्छा लागल तो एगो लाइक जरूर करम और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी त का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। रउआ लोग कमेंट में बताई कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पवन सिंह के खिलाफ चुनाव प्रचार करिए त पवन सिंह के कोनो फर्क पड़ी कि ना। रउआ लोग कमेंट में बताई। मिलता नहीं आगे के ताजा, तब तक खातिर जय हिंद, जय भारत, धन्यवाद।